जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 17 तारीख, 9वा महिना, 2024 साल, जयसिंग जाधव, 23वा पुण्यतिथि भजन कार्यक्रम, गोप्या नायक तांडा, गाम मुक्तापुर, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि हरिभक्त पारायण चंदर महाराज, डोनगाव शक्तिनगर तांडा, तालुका जुकल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। चंदर महाराजेन सन्मान करेर म आवचो। हेलो। सेवालाल महाराज की जय। करंडी माता की जय। तपेचारी रामराव महाराज की जय। हाँ, हमारो सामा नायक जाधव। वाह। मुक्तापुर तांडा। हाँ। ओर बेटार पुण्यतिथि सारू बला जको साधु संत। वाह, वाह। संताच्या संगती म्हणून मार्गगती, आकळावे श्रीपती आणे पंते। वाह। संत चरणी रज लागलिया सज, वासनाचे बीज जळून जाय। हाँ वा। भजन बोले आळे, सांभळे आळे, वासनार बिये सारू फरच महाराज। वाह, वाह। केताणीन हमारो सामा नायक जाधव। हाँ वा। 100 रुपया, एक माळ, एक दस्ती, टोपी, ए महाराजेन स्वीकार करत। श्री सेवाभाया जगदंबे याडी कायम सुखी रकाडी और हरियल मानवले सेवालाल महाराज की जय। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडे पुण्यराशी। नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। परमा गुरुरा विष्णु गुरुदेव महेश्वरा। साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। हा। वाह। अलंकावती पुण्यभूमी पवित्र। हा वा। धरती माता, गाई माता, एक आपणेन जन्म दिनी जको माता। वाह, वाह। आपण सेवन ध्यान कराचा, साधु संत भजन बोले आळे, न भजन बोले आळे बी माता पिता ध्यान करच। वाह, वाह। केताणी अलंकावती के दिनो? के दिनो? मात्राम साधु संतेन वर्णन करन, भजन बोले वाळेन, सांभळे वाळेन, बाई भियान से ध्यान करताणीन और पगे पर मातो मेला मात्र भजन सुरू करू, भजन करे। हाक मारूचू सेवालालेना सगनार, ए घडी भरो करू भजन रे। हाक मारूचू सेवालालेना सगनार, घडी भरो करू भजन रे। हाक मारूचू सेवालालेना सगनार, घडी भरो करू भजन रे। हाक मारूचू सेवालालेन सजन रे, घडी भरो करा भजन। वाह, वाह। आपणे समाजेर देव छ। छ, छ। जेच्या खाव मीठ, तेच्या काम कराव नीट। हा वा। जेच्या खाव पोळी, तेच्या वाजवावे टाळी। टाळी, वाह, वाह। छ कोनी महाराज? छ, छ। एकेर साटा काटन एकेर आड मास लिये तो आपणे एक हिसाब करेनी। आदर पाळे जाव। तू सेवालाले। तू सेवालाले। पेलो नमन सेवालालेना। ओ बोलो बोला। ये सदे जोहारे भजनेना। ओ बोल पटे बोला। जोडन करू नमन। मारूचू सेवालालेना। संत सेवा भा। वाह। सत्तेरो रे जोर भड़क जाय कोर, सदर जाय गोर। वाह, वाह, वाह। झुपड़ा झिकड़ी मेलाय, चिमनीर मोदला राय, दुष्टेर संहार करू सद्भक्त। वाह। सत भक्तन ओळख लियू केगोच। वा, वा, वा। और बचनेम कुण रे ओळख लियू। हा वा। दारू, सिंधी, गांजो सेज छोड़ो केगो, पण काई लोक छोड़ देने, छोड़े कोनी। छोड़े कोनी। जेन काई किया? हा, वा। मारू छू मोती वाळे ना बदल रे, घडी भर घर बाजो ना रे। हाका मारू छू। घडी भर घर बाजो ना रे। जलम लीदो धर्मनी याडीन। ए बोल, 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 बोल। ओ जी जलम तू भीमा नायकेन। ए वाटे पट्टे बोल। नाती कळो भजन। घडी भर घर बाजो ना। मारू छू। वाळे ना रे, घडी भर घर बाजो ना रे। हो, जलम लीदो सेवालाल। हा वा। हमारी मुत्याली याडी घणे दनेमा। वा, वा। एक साल हेगे, दकाई कोनी। दकाई कोनी। पहिलो लंबर मात्र हानन भजन बलाती ती बांसवाड़ा तालुका। वा। हम शक्तिनगरे तांडेवाळन प्रेम करन बलाती ती। हा वा। अब ज्यादा पूरो देश मालम हेगो। हा वा। हमार आरवी नायकन को मालम हेगो, जो पहिले पहिले मालम हेगो, जो याडीन से मालम हेगो। वा, वा। समाज आपणोच छ। छ, छ। कोई काका लागच, कोई मामा लागच, कोई बेटा लागच, कोई सगासेण लागच। वा, वा। गोरमाटी समाज कतो एक छ, एक छ। 21 रुपया पारतो श्री सेवा जगदंबे याडी कायम सुख रकाडिये और हरियल मांडवा ले जा सेवालाल महाराज की जय। हाँ। हमारा गोपाल महाराज भजनकारी वगदळ ओर सावती 21 रुपया पारतो श्री सेवा जगदंबे याडी कायम सुख रकाडिये, हरियल मांडवा ले जा सेवालाल महाराज की जय। बोलो ना मन सेवालालेना। बोला, बोल। उत्पन्न कीदो सारी गोरूना। गोरे पटे बोल। तारे नामेती वो जाऊं खांजे। भजन रे घडी भर घर बाजो ना। हाका मारू छू। मोती वाळे ले सजन रे घडी भर घर बाजो ना। आओ, संत सेवा जलम लीदो। लीदो। जनाती आपणेन भजन कळगो। कळगो। पाटारो घोरायो नंगारा। ए बोरे। ओ भीमा नायकेरो छोरा। ए बोल, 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 बोल। नाती कळगो। भजन सजन रे घडी भर घर बाजो ना रे। हाका मारू छू। मोती वाळे ले सजन रे घडी भर घर बाजो ना रे। हो। शंकर जाधव। वा। वगदळ भजनकारी ओर सावती 21 रुपया पारतो श्री सेवा जगदंबे याडी कायम सुख रकाडिये और हरियल मांडवा ले जा सेवालाल महाराज की जय। हाँ, हमारो राम सिंग वा। जाधव। हाव। हमारो सामा महाराजेर भाई। हाव। खरजगुती तांडा ओर सावती 51 रुपया पारतो श्री सेवा जगदंबे याडी कायम सुख रकाडिये और हरियल मांडवा ले जा सेवालाल। वा। हाँ, आंकी मुंडाक दुनिया डगर जारीच। पढान। आन आपणे बापूरे बेटारे खडेन्या लट्टा चलेगे। वा, वा। मूर्ती चलेगी, मतलब कीर्ती रेगी, कीर्ती ज। अरे। आणि पुण्यतिथी कार्यक्रम, पुण्यतिथीरोज कार्यक्रम करेवाळ्याचा हमने सुरू तो कर दो। हा। हा। हा, हमारो सामा नायक गुनीबाई दोई सावती मात्रम 101 रुपया पारतो श्री सेवा जगदंबे याडी कायम सुख रकाड और हरियल मांडवा ले जा सेवालाल महाराज की जय। आओ, प्रभु नामेरी रे दो हिम्मत दुनियामा। ए हाओ। दुनियामा हे जाए कीमत रा। प्रभु नामेरी रे दो हिम्मत दुनियामा। दुनियामा रे जाओ कीमत रा। सेवा भायारी रे दो हिम्मत दुनियामा। कीमत रा। प्रभु। बापू नामेरी रेदो हिम्मत रे, दुनियाम हेजाय किम्मत। वा, वा। श्या भाया कीगो। केगो। अहो, कुण साथी करे जेन साथी हूँ। वा, वा। आन कलागो भाटार बाम करियूं। वा, वा। लकडीर तलवार करियूं। हाव। केन चलेगो, केन? चले। हा। देखो साटा बणगोच सक्कर। ए हा। कारखाने माई जान खारो मार। बापू नामेरी रेदो हिम्मत दुनिया मा मारे जाए किम्मत। नामेरी रेदो हिम्मत दुनिया मा जाए किम्मत। देख साटा बणगो सक्कर। हाव। सक्कर आज बोलो कोनी हो महाराज। कोनी हो। फॅक्टरीम जान मार खान, खान, खान रसो एकडी गो। आन ओर मात्रम छोड़का एकडी गो। हाव। आन सक्कर मात्रम आज चाय पियन आयो, चाय पियन। आयो। मार खान, मार खान, एक एक भाटा मार खान, हा। मूर्ती हे जावच। वा रे वा। साधु संत भजन बोलाळे मार खान, ये स्टेट बाजू स्टेप पर। अरे। मेरी रे दुनिया मा, दुनिया मा जाए किम्मत। देखी बणगोच सुतार। कपातानी हेगो भिया सुतार। बोल, बोल, बोल। याची रकारो तमाची। दुनिया मा हे जाए किम्मत। मेरी रेदो हिम्मत दुनिया मा, दुनिया मा जाए किम्मत। बालू महाराज। हा। हानुच काय हेगो? काय हेगो? घणो दूरो राजस्थानेर छोरा रे। हा। राजस्थानेर छोरा मात्रम, हा। बाईपासेन मात्रम होटल घालो पंक्चरेरी। हा रे। पंक्चरेर करेर होटल घालो। घालो। उ खेतीवाळो कंड रे। हा। ओ खेतीवाळेर दी तीन एक छोरी रे। वा, वा, वा। विचार कीदो। कीदो। उ पंक्चरेर हवा मारन दाड़ी 5000 कमाव। कमारो। कलागो अतरा दुरेती लादन आयगोस, कुणसे देशेर काय को, आपणे देशेम 5-5 हजार कमारोच बा। हा। ये मार एकांदी छोरी दे दणो। वो आपणो राजस्थान वाळो को बिल्डिंग घालो देख आपणे दुकले। एवढी ती करतानी एक मात्रम ओन छोरी देनाको, छोरी दा। देना। ओ राजस्थानी मराठी रे, ओन मराठी वाते आव। हा। एन कन्नाडी आव। वा, वा, जमगी जोड। वा, लगाड दिनो। वा। दोई मात्रम जेर घरेन जको चारे, जेर घरेन जको। चारे ले। छोरीन कन्नाडी आव। वा। खासा 40 किलोमीटर तोणी गो रेले पर। हा बे। अन विचार कीदो। कीदो। छोरा, छोरी के लागी। हा बे। छोरा के लागो, यान आंदीरी। कोनी, इद या ऊर आदा क्यों? जना काय के लागो? हा। जना ओन वाते आईनी। ई कुणसो गाम छ केरो? ये कुणसो गाम छ के लागो? जना येन आंदीरी केरी। यान आंदीरी क, जना ई विचार कीदो। ये गामेर नाम येन आंदीरी। आंदी हेणु के लागो, केन आंग गो। हा। आजी आंग जान के लागो। हा। ई ना यान आंदीरी। आज ई नानकी येन आंदीरी, मोट येन आंदीरी हेणु केरो। हा, या नानकी आंदी, मोटी आंदी हेणु के लागो। हा, हा। आजी थोडा दी रोकलू आंगेर गामेन जो। आजी येन आंदीरीच केरी। आजी यान आंदीरी क जना काय सुम कुडरी कोई। हा, सुम कुडकन खान को गालेम दिनो। जना होडब्याडरी। जना को आंगल न केदणु के लागो तोन कना मारतो म। हा, हा। जान मात्रम दोईर फुटाफाट हेगी, जो हमार झिलकारी छे, मार फुटाफाट हे जकन म ढीलो बोलरो, समकन बोलरो छु। ज्यादा एवढी मोकळो छ, वाट देख के आजू। हा। ज्यादा कम तो एवढी धाता हूँ छु। येर सारू, प्रभु नामेरी रेदो हिम्मत दुनिया मा, माए जाए किम्मत। ईद मनक्या बणारो देवा। येर जातो रे काढो या स्वभाव। ए वा, वा, वा। शरीर काढो एक। दुनिया मा, दुनिया मा जाए किम्मत। प्रभु नामेरी रेदो हिम्मत दुनिया मा, जाए किम्मत। एका चित्त दुनियोमा, दुनियोमा किमतारा। बालू महाराज, हा। यूट्यूब आमचा करेक्ट कडी कर। हा, हा। न तो एका घोळ घाल रेच कस। भाव भगती कळेनी रे जेना उजीवते। हा। उजीवते मारे समानारा। हा। भगती कळेनी जेना उजीवते, उजीवते मारे समानारा। हरी कीर्तनेम आव आळस, पर निंदा सांभळेन भारी उल्हास। हा। ये जमाने मात्रम हरी कीर्तनेम निंदा आवस, भजनेम निंदा आवस, पर निंदा लढाई हेगे तो घरेर खिडकी माईन देखन सांभळस। हा। ई जमाना मात्रम हायनो हेगो, हायनो जा। हरी कीर्तनेम निंद भारी आव। तमाशान रात धास पाणी जावा। हा। अस्तुरी रोवा भगवान। भगती। भाव भक्ती कळेनी जेन रे उजीवते मरे समान। जे भजन करायनी जेन रे उजीवते मरे समान। हा। भजन पूजन करेनी, करेनी जको करेनी, सांभळेनी। सांभळेनी जको जीवते रे मरे समान, मरे समान। म्हणजे जीवते रे मरे समान कस काई केरो तू? केरी एकांदीर छोरीर सगाई तोडाव देख। वा, वा। उ जीवतो रो नी मरो मरा। काडी लगावणो। आणि एक भाई हैदराबाद रो आदो बंदारो खाड एवढी घालतो, उ बी जीवते रे मरो मरा। हा। जे चाडी लगाडत, चुगली लगाडत, केरी बुडा होच। हा। पण तर जीवते रे मरो समा, जीवते रे ना। मरे समा। अनुज काय हेगो महाराज? हा। उंदाळेम दसरा और। केरो। उंदाळेम दसरा गोरमाटी करच नी आपणे। करच, करच। हेच करच, म बी गोरमाटी छू, काय कोर कोनी। हा, कोनी महाराज। दसरा करच। करच, करच। मात्रम एक नौकरी वाळो रे। काई करो को? और हर छुट्टी दसरा छुट्टी लऊ। हा। मास्तर। छुट्टीला आज आव दसरा कर। सेन खराब पुरा बगले लिंबेर झाड रो बाज घालन वर एडसो। हा। सुतो सुतो उपरे एक लिंबोळी पडगी वन। एक चाकन दिटो। चाकन देखन फेक दिनो। फेक दिनो कलागो लिंबोळी काको कडी छ। कशाला, कशाला? कडी छ केन ला कलागो ये नारायणखेडती 10 किलो सक्कर कलागो, केळार झाडेन आन कलागो, अर्जिंग करन घालो सुचारून केलो। हाव। वो थोडसे घाल दिने। हा। आन आजी डगर गो ड्युटीन, आजी लारे साल दसरान आयो। आयो। लारे साल दसरान हायनुज खादो, हायनुज आराम खान, ओ झाडे हेट सुतो। हाव। आजी एक लिंबोळी पडी। हाव। हायनुज खान दिटो। हाव। लिंबोळी कडीच रच नी महाराज, सक्कर घाले फकत ये। हाय कलागो, अतरा 10-20 सक्कर घालो कलागो, मिठी हेरी कोनी लिंबोळी। अन मास्तर वरकन फोन सेदरच महाराज। हाव। वटान पॅटरीन फोन मारो। Sugar Patry. हाव। ओका लोड सक्कर पंटी। एक लोड सक्कर घाले तो झाड मात्र मिठो आलो, मिठो। राम महाराज केन केन को, दारू छोडो, गांजो छोडो, सिंधी छोडो, लबाडी मत बोलो केन को। काई वर वात पकड लिदे, काई छोड दिने। छोड दिने। वर वात पकड लिदे तो एक एक घरे मडा दिदी ट्रॅक्टर छ, कार छ। आचे सदरगे। आचे सदरगे। वा, वा। केताणीन राम राम महाराज केन चले गो। सु मात्र मी सक्कर एक लोड घालो तो मिठो यो कोनी मिठो ज। कराचनी वो गाडो फरक। तमाशाना छोडा जाणी जावा। अस्तुरी रोवा भगवान। मारे समोरारा। भगती केली जीवंत। जीवंत। मारे समोरारा। रविदास हात जोडन केरो। ए बोल रे बोल, पिलू बोला। सरपंच परमार्थ खरो। बोला, बोला। भगती कळेनी रे। ओ जीवंत। ओ जीवंत मारे समोरारा। परपंच प्रपंच परमार्थ खरो केगो, साधु संत। केगो, केगो। भजन पूजन खरो छ बा। हा। ए स्टेटे मात्र लबाडी बोलेन जमेनी। वा। केताणी म लिंबोळी अर्थ केदनो। वा, वा। केताणी काई केर छ? हा। बजा। ए लिंबेरी लिंबोळी वजी करेला री वेला रे। ए नानकी सीतली माई तेला हारा। ए लिंबेरी लिंबोळी वजी करेला री वेला रे। नानकी सीतली माई तेला हारा। ए लिंबेरी लिंबोळी वजी करेला री वेला रे। नानकी सीतली माई तेला हारा। लिंबेरी लिंबोळी वजी करेला री वेल रे, नानकी सीतली माई तेल। तली। नानकी सीतली मात्रम तेल निकळच महाराज। हा। नानक्या मोटो मनक्यान केनी केर छेई। माती मोटो ही महाराज, म काई नानक्या सो महाराज छू। ओन कतरा गावच को मन काई मालम। बाबू महाराज कतरा गावच को एकेरे मालम रेनी माई। हा। हा? कोनी? केसीआर पातळो सो छ, सारी देशन घुमानाको। मात्र ज्ञान नानक्या मोठे समान रेनी। नानक्यान बी ज्ञान रच, नानक्यान बी। लिंबोरी लिंबोळी रे कळेराली येल रे। नानकी सीतली माई तेल। तली माई रो तेल भगवाना। ए काढ जना वजी तोन वजी मळ। हालो, हालो, बोल। लिंबोळी कडी करेला। तेरी लिंबोळी वजी करेला रे, नानकी सीतली माई तेला। तलीम तेल काढत मळस, कलडीम तेल काढत मळस। हा बा। कारळार बी तेल काढत मळस, सोयाम बी तेल काढत मळस। तेल, तेल फरक छ। आन मनक्यार बापडीर लट्टा वकडे तोच मा बापडीम सट करस। वा, वा। आता दुकरो न आता दवा लगाडत मात्रम कोण लागेवाळो छेनी, लागेवाळो छे। साधूच्या संगती म्हणून मार्ग गती आकळा श्रीपती आणे पंथे. संत चरणी रज लागिल्या सज वासनाचे बीज जळूनी. केताणी वासनार बीज जळे करतात साधू संत आगे, साधू संत। आहे। मात्र पुण्यतिथी कार्य आते ती चालू हे, चालू ज। भजन कर भरी जवा। बुढापो कुणा देखिये। हा, हा। बुढापो भरी जवानी में। बुढापो कुणा देखिये। हा, भजन कर भरी जवानी मरे, बुढापणो कुण देखिये। सिगरेट पीने का मजा आती है लंबर होने तक। आहा। भजन कीर्तन करने का मजा आती है जवानी रहे तक। आणि बुढापे मात्र राम राम को तो राम राम आवस। वा रे वा। सेवालाल को तो कत आवस महाराज, जेर सारू साधु संत वर्णन करगे, वर्णन करे। आणि काई करेर तो भजन कर तो जवानीम कर, चोरी करेर तो जवानीम कर। काय बी कर पण जवानी। बुढापणेम चोरी कर तो मार सोसायनी। हा बा। हा? हा। आणि पकडी दिया कोर तो धोती पकडी तो माय घरेम सोडेनी। जवानीम को तो धकलन तवार मुर्दा तो दादा। वाटे दादा महाराज। वा, वा। सो भजन कर भरी जवानी मा, वा। बुढापणो कुण देख, कुण देख। देख। सामान केरो छोरा। ओरी जवानी मा। छोडताणी चलेगो उई भगवान। भजन कर भरी जवानी में। बुढापणो कुण देखिये। भजन कर भरी। हा, देखो महाराज।